कौन फुलवा खिलले लहालही कौन फुलवा रंत साजे हो मैया हो कौन फुलवा गोई लूले लो भाई सेवकवा राउर बाट जो है हो मैया हो कौन फुलवा गोई लूलो भाई सेवकवा राउर बाट जो है हो बेली फुलवा फूले लालहा लही चमेली फुलवा रंत साजे हो ए मैया हो ओढ़ौले फुलवा गोई लूलो भाई सेवकवा राउर बाट जो है हो ए मैया हो ओढ़ौले फुलवा रहे लूलो भाई सेवकवा राउर बाट जो है हो कौन बने बोले कोई लरिया तो कौन बनवा मोरे बोले हो ए मैया हो कौन बनवा बोले सहरे सवत सेवकवा राउर बाट जो है हो ए मैया हो कौन बनवा बोले सहरे सवत सेवकवा राउर बाट जो है हो ए मैया हो कौन बनवा बोले सहरे सवत सेवकवा राउर बाट जो है हो तप बने बोले कोई लरिया तो बिरिदा बनवा मोरे बोले हो ए मैया हो सायरे बनवा बोले सहरे सवत सेवकवा राउर बाट खोजे हो ए मैया हो सायरे बनवा बोले सहरे सवत सेवकवा राउर बाट खोजे हो के बजाविल बजानवा तो के गावे पाचारवानु हो ए मैया हो के उचारे लारे पोथिया तो सेवकवा राउर बाट जो है हो ए मैया हो के उचारे लारे पोथिया तो सेवकवा राउर बाट जो है हो सेवक बजावले बजानवा तो सेविका गावस पाचारवानु हो ए मैया हो पंडीजी उचार ले पोथिया तो सेवकवा राउर बाट जो है हो ए मैया हो पंडित जी उचार ले पोथिया तो सेवकवा राउर बाट जो है हो कौन फुलवा खिला ले लही कौन फुलवा रंत साजी हो ए मैया हो ओढ़ौले फुलवा गोई लूलो भाई सेवकवा राउर बाट जो है हो ए मैया हो ओढ़ौले फुलवा रहे लूलो भाई सेवकवा राउर बाट जो है हो।